जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद की कथा। एक ठन मांसाहारी बाज आत रहय, बाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़थे नहीं बाज, चिरई मन पीला हो रही तेला खा दिही, है नी? सर्प रही तेला धर के लेग जाथे, कोनो, है नी? चूहा दिखही तेला लेग जाही, कुकरी पीला मन ला लेग जाथे टप ले। कतका दूर ले देखथे, वह 3 किलोमीटर में उड़ात रही तिहां ले, ओकर नजर अतका तेज हे। हाँ, ते भिंभोरा में से निकले रही तेला। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टप ले धरही अउ लेग जाथे, वो मांसाहारी बाज हा। वो लइका किलकारी देखिस तो परे रहय ना घाम में, तपस्या, हाँ, पसीना फूटत हे आंच में, हाँ, तपत रहय वो कन्या हा गा, रोत हे लइका, अउ रोत रहय ततकी जुवान, बाज ह उतरिस उहां, काबर? वो लइका ल खाहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गेदा लइका हे, उद्दे जनमे लइका। हाँ, बाज ह उतरिस हे सन के, अउ सन के उतरिस नहीं। हाँ, जइसे ओला चोंच मारहूं कहत रहय, लइका रोवत रहय। हाँ, भगवान की कृपा होगे, ते ओकर मन बदल गे गा। वो शकुन नाम के बाज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम रहय शकुन। हाँ, शकुन नाम के बाज, वो मांसाहारी बाज हे, लेकिन भगवान के कृपा देखो, जइसे चोंच मारहूं कहत रहय, वो चुप्पे जाके बइठ गे। लइका रोवत रहय, तेला देखे लगे शकुन नाम के बाज, हे भगवान, देख तो ये बालिका ल छोड़ दी, एकर माता पिता दोनों छोड़ दी। आज एला मैं खात हंव त बड़ा पाप लगही, एकर रक्षा करना जरूरी हे। अब ये आश्रम में कोई नहीं हे, अब एला लेगंव त लेगंव कहाँ, एकर पालन पोषण मैं नहीं कर सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पक्षी सोचत हे, देख, अरे ही नाम के, हाँ, बाज में अतका पन दया आगे, त वो लइका ल वो चोंच नहीं मारिस न पंजा नहीं मारिस। कइसे करंव? एला लेगंव दूसरा आश्रम में लेग जाथंव। तही वो जंगल में विचरण करने वाला हे, त जंगल में एके झन थोरे साधु आश्रम हे, कई ठन आश्रम। त उही पास में कण्व ऋषि का आश्रम रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कण्व ऋषि महाराज, ओकरे आश्रम, है नी? उही आश्रम में लेगे लग गे शकुन नाम के बाज, ओला पंजा म धरिस ओ लइका ला, दोनों पंजा से धरे हे, अउ लइका रोवत हे, अउ उड़े लग गे गा शकुन नाम के बाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उड़ते उड़ते वो बाज ह वो लइका ला कहाँ लेगत हे? कण्व ऋषि का आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब संत महात्मा मन भजन करत हे, हाँ, माला जाप करत रहय, बिहनिया के बेरा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज ह धर के जइसे लइका ल उतरिस हे, लइका रोत रहय, साधु मन भजन करत रहय नी, ते छूट गे रे, ये बाज ह मांसाहारी हे, अउ का चीज ला लान के इहाँ छोड़ दिस, हमर आश्रम ला अशुद्ध कर दिस का? जाके देखथे तो कन्या रोत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुन नाम के बाज भले मांसाहारी हे, लेकिन एक कनी तोला खरोच लगे रतिस, एक कनी खरोच नहीं लगन दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज होकर बइठ गे अउ लइका ला कण्व ऋषि का आश्रम में छोड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन देख के कहे लगे, "वाह रे बाज, हाँ, ते मांसाहारी अस, चाहते ते कहाँ लानत हस, उही डहर खा देते, लेकिन कृपा कर दे, आज ये जीव आत्मा ल हमर मन कर छोड़ देते हा। कोन जनी काकर पुत्री हे, काकर बेटी हे, तेला ये आश्रम में लान दे, बड़ा दया करे।" ओतकी जुवान कण्व ऋषि पहुंच गे, "महाराज, ये कन्या ल लान के शकुन नाम के बाज छोड़े।" महात्मा कथे, "काकर पुत्री हे?" कथे, "आप तो भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हो महाराज, आप तो जानते हो।" आँखी ल मुंदिस नहीं, साधु आँखी मुंदे हे, माला जाप करत हे, आँखी मुंदिस तहन सब ल देख डारिस ओ, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। हैं? महूं रिहर्सल करथों का, कते करे भोथली कहे नहीं दिखे। मन कर्मयोगी, हमन सब भोगी हन, कर्मे नहीं हे, थोरे देखे सकबे। भूत भविष्य वर्तमान सब ल जान डारिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर पुत्री हे? विश्वामित्र महाराज। अउ अप्सरा, देवलोक के अप्सरा मेनका माता, ओकरे कन्या हे। विश्वामित्र तपस्या में लीन हे, अउ मेनका माता देवलोक चल दिस। अब ये कन्या के पालन पोषण कोन करही? त शकुन नाम के बाज ह लानिस हे ओला, तेकर भाव ल समझ गे, "वाह रे पक्षी, ते पक्षी होके अतका बड़ काम कर दे, एला जीवन दान दे बेटा। आज ले कन्या के नाम तोरे नाम से रखहूं एकर नाम ला, है नी?" त का नाम रखही महाराज? कथे, "शकुन नाम के बाज हे।" कइसे? अब इही एकर प्राण बचाय हे। अगर ये आश्रम में कन्या ल शकुन ह नी लानतिस, त ये कन्या ल हमन जानते नी जानते। चाहतिस ते अपन भोजन बना लेतिस, हे नी? त ये कन्या के ना, ओकर ले बड़े अउ कोनो पुण्य थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन काकरो प्राण ल नी बचान दादा, काकरो मर्डर करे बर सीखत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काली, हाँ, सुनत रहेन बात, हे नी, लइका के एक झन मर्डर नी होगे गा इधर। चीचा में मोर कथा होइस उहाँ, उही गांव में गा। 10 साल लइका के मर्डर नानमुन बात हे। हव, अब 10-12 साल के लइका हे मर्डर करिस ते, हे नी? अउ 5-6 साल के लइका ओकर मर्डर कर दिस, अउ भईच परिवार हे कथे, हे नी? अउ देखो, अइसे मारे हे ओला ते, राड ले में गड़ा हे, आँखी में गड़ा हे, कइसे मारे रे? तब यूट्यूब में देखे हन कही। देख, कतका पन, हाँ, वो विज्ञान बने ते उपयोग बर हे, दुरुपयोग बर नी होय, लेकिन आदमी दुरुपयोग करत हन। हाँ, सब लोग लइका ला एक संदेश हे, हे नी, वो मोबाइल से दूरे राखो, नहीं तो विनाश के सिवाय कुछ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल देख के मर्डर कर देथे, 10 साल के लइका, कहीं होश नहीं हे ते। ये सब दिमाग के बात तो हे, ओमे देखत हे, अउ अइसे अइसे करबो तहन सीरियल देथे तहू उसने चे, हे नी? हाँ, वो क्राइम देथे ते काय उसने तो हे। मर्डर करिया ल मर्डर करे बर सिखोथे, चोट्टा ला चोरी करे बर सिखोथे। अइसे करबो तहन बाँच जाबो, उसने करत हे, तोर बबा ल बाँचबे, पाप ह उफलाथे। कइसे? ते कतको पन साव बन जाबे नहीं त ते बाँचे नहीं सकस। वो भगवान ले बाँच जाबे, ओकर ले ज्यादा दिमाग वाला हस का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो चीज में सब बिगड़त जात हे, तो ये चीज के उपयोग समय में करो। आजकल हर झन कर मोबाइल हे, हे नी? सत्य धारण करे हे, बने लइका हे तेकर, हाँ, मनोभाव ह बने हे, अउ खराब हे तेकर गड़बड़ होथे नी। हाँ, जगह जगह डकैती, मर्डर केस, कई ठन अपशब्द बोलत हे, कई प्रकार के कुकर्म करत हे, त हमरे वंश बिगड़त हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एमे सावधानी बरतो, लइका का करत हे, पढ़त हे, लिखत हे, हाँ, जा बेटी खोली में पढ़बे, कई झन का वइसे अइसे करही हो। नानमुन बात हे, अइसे भले अभी हाँसी लागत हे, लेकिन बिगड़ जथे ना, घर ह बिगड़थे तब पता लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बतौर साधु मन करे, साधु मन बर फूल टोर दे पूजा करे बर, समिधा लकड़ी लान दे हवन करे बर, अइसने समय बीते लग गे, शकुंतला के उमर बढ़त हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीर होही, वो तो एक कनी अउ तहन भंडारा छुट्टी होही या का? कई झन मन, अउ कब तक भजबो, खाबो त नहीं भजबो बहिनी, हे नी? हाँ। बोले के जुवान ताल वाल मत मारे करो, कथों कट जथे दा। कई झन नहीं समझे। गाना चलत रथे तब दू चार ना, कतका दू चार होथे। हे नी? कहीं बोलत रहे फट ले, फड़ाक ले दे, त वो कट गे। वो नहीं समझे का बोले होते। बेकार हो गे वो जबान, हे नी? ई बात। बड़े बड़े मंच मन ल देखे हो नी? हाँ, एक कनी अइसे नहीं करे, तब तो कथा के महत्व हे, हे नी? भड़ांग भिड़िंग के अइसे करबे थोरे बनही। वो सब का महत्व हे फेर? बजाए जान बजा, आज बजाना हे ततका जान चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देख दे भैया, मन के सुलताल ला देख दे। बीच बीच में भड़ंग भिड़िंग करत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चलो, बजाओ। चलो, ताली बजाओ, कहूँ मन, इनकर मन सामने। आओ, तड़ाक कर दी ताल ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम के, तग, हे नी?